अरे जबलक जवानी जगबे करी तब भौजी हमरा से पटबे करी। पेचकस भाई मार देत नहीं लाणवा गाना गावत ला तोरो 20 साल के उम्र हो गइल हमरो 20 साल के उम्र हो गइल भौजी के फेर में बाड़ा कोनो लइकनी त झाट पटत नहीं खे। एगो आइडिया बताए बताओ। देख उहे समस्या हमरो बा। 20 साल के तेऊ लगभग बाड़े हां आ 25-26 साल के हमहू लगभग बानी। ना हमार बाप कोनो अगुआ लियावता अच्छा आ ना कोनो लड़की पसंद आवतिया ना हमार बियाह होता तो रणुआ तेहू रणुआ हमहू। ई बात छोड़ कोनो जुगाड़ लगाओ। जुगाड़ बा एगो बताओ बताओ जल्दी बताओ। देख हमनी के बार बन जा सरहे में सरह में हां आ साझी के बेरा बा आ जरूर है आरी पासी गांव के लड़की आइल हुए से घास करे हां बात देखिए हां ठीक आइल हुए से घास करे हां आ कहीं ना कहीं डेनारी पे डूबी छिलत हां चल हमनियो को पड़ देना देख के हां आ चढ़ देने कहको चुम्मा लेके भाग जाओ भाई आइले हम तो दू बोले आइडिया कैसन बा? बढ़िया एक नंबर बा। एक नंबर बा ना? दूगो नहीं हां पहले एगो ले एगो हां चला एक ही ले हां लियाई चल चला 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 माल ताज कर रही चुम्मा मिली आराम से चल आराम से चुम्मा के बारे में सुन के कर मन पाकर गली लौकता हां आने मुख पर ढेर हां पक्का ने माल हो पक्का ई नंबर चल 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 बाप रे बाप ये देखिए लेकिन एगो ध्यान रहे बा हां हल्ला नहीं धरम दिए से ठीक आराम से चलो हम व्यवस्था कराते हैं। चलो आयो रे मां देखा पड़ी हां हां चारों ओर बा हां बाना हां यही में मिलिए सो मिलिए सो कहीं ना कहीं मिलिए सो हां अब तनी सा मेहनत कर लेबे हां तू गाड़ी हटा के देख लेबे हुआ पड़े पक्का एकदम कोनो ना कोनो माल मिली आ ध्यान रहे हां एगो चुम्मा चाहते मत ली हां ठीक अब पड़ दिले का पड़ भाग हाँ फुटिया के भगिए अब पढ़ लो धीरे धीरे चल जाने सुन लेकिन एगो समस्या बा भाई काहू अभी ले कोनो लौकत नहीं बड़ी सो कहां है लागत हमार सरकारी हां कोनो घसियो करे नहीं खिसुआई हां ए लोकल बिया देखेगा तो नहीं बैठा पड़े कोनो मर दे हमरा का तो लोग तो नहीं खुश मर दे हाउ का हाउ नहीं खेलो पत हाउ कहां वा ओए मुड़िया पे बोरवा लेके हां लोकतिया हां लोकल बिया ने ताकत है मर दे देख भाई हां माल के उपाय करा दल बनी हां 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 आराम से चुम्मा लिए हां ठीक बा आ चढ़ दे घोवा घोवा भगिए हां भगलन एगो लिए एगो ठीक बा ठीक लोगो ना नहीं एगो पक्का ना हां पक चल चल धीरे धीरे एक काम कर दिए काम केहू देखे मत घोवा में सूत के चल ठेउनिया के जोन तर फौजिया नहीं जाली सो देश खतरा चुम्मा ले बाज चल चल आज पहला बात चुम्मा मिली काम से जरूर है भारत चल घोवा निकलत माल भेटाई चुम्मा लिया यार आज एक बार आयो रे मां छिउर मिलाते छिउर केने बिया मिला डायरेक्शन हेने जाता है ना हां चल चल है रे अरे साला लवा लऊ फेंके कोनो बारे भाग छोड़ के भाग ले अरे माई ए भाई हां इतना खतरनाक बतौला मर दे नहीं गांड फाट के धुआं हो गेल मर दे ए कोनो बात नहीं फिर अबे आराम कर ले आ फिर ओकरे बाद से ट्राई मार जे लेकिन हेने केना हेने मार हां हेने के माल हां ठीक है चल बैठ बैठ अरे बाप रे लगा दला मुझे तो रेस